शीतला माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। कि एमा जो तरिया हवे, ओला कोनो आदमी के द्वारा पाटे जात हे। आदमी कहत हवे कि जो तरिया हवे, मोर निजी हवे, मैं ककरो कना खरीद ले हवं। अब वो हमन ला पता नहीं है, नाम पहले पुजारी कर ले खरीदे हैं कहात वो, विजय अग्रवाल। अब उसके बाद में हम लोग को मालूम नहीं था कि बेच दिया था या पुजारी बेचा, क्या बेचा, इसको हमको मालूम नहीं था। वो बार बार कहाथे, गाँव वाला मैं देख लूँ, वो कर लूँ, ऐसे कि बार बार भी हमला धमकी देथे। देख लूँ कथे? हाँ, देख लूँ कथे। हाँ, आप ला नहीं, पूरा गाँव वाला ला। गाँव वाला देख। हाँ, देख लेगी। कब तक एमन लड़ही और कब तक ये करबो इसी। गांव में 18,000 के जनसंख्या, वो जनसंख्या बर का ये तरिया ला पाट के वो सही करत, का ये शासन ला ये चीज नहीं दिखत हे कि ये तरिया ला तरिया रहना चाहिए? मतलब बाहर एकर साइन फर्जी हवे, वो आदमी स्वयं खड़े हाँ, हैं। स्वयं खड़े हैं। आप हमारा कुछ मालूम नहीं। यादव भैया, अपन हाँ, साइन में का कहना चाहिए आप? ले तो अंदर जाना चाहिए जो फर्जी करे तेला। अच्छा। वो एक्शन नहीं लेवत, हमन तो रिपोर्ट देके आ गए हन भी वहाँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर। तो पाछू में जो खड़े लोगन मन ला देखत हवो, आप मन ला बता दौं कि राजधानी रायपुर के हमन लालपुर इलाका में खड़े हवन। जो पाछू के तरिया हवे ना, ये तरिया के संबंध में लोगन मन आज यहाँ खड़े हवे, कहत हवे कि हमर पूर्वज मन तरिया ले आधारित हवे। हमर पूर्वज मन तरिया ले देखिन, हमर पापा, बाप, दादा मन तरिया ले देखिन, अब हमन देखत हन, हमर लइका मन तरिया ले देखना चाहिए। मांग ये हे कि एमन जो तरिया हवे, ओला कोनो आदमी के द्वारा पाटे जात हे। आदमी कहत हवे कि जो तरिया हवे, मोर निजी हवे, मैं ककरो कना खरीद ले हवं। ये एमन कहना हवे कि तरिया में हमर जीवन यापन होथे, हमर तीज त्योहार, शादी ब्याह ले लेकर मरनी करनी तक के कार्यक्रम ये तरिया में आधारित हवे। यही कार्यक्रम में लेकर, इस संबंध में लेकर के ये लोगन मन अपन आंदोलन करत हवे। इस संबंध में एमन एसडीएम मैडम कना बात घलो करे हवे। अभी हम सीधा आप मन कना, एमन कना लेके जाथन, ओमन कना बात कराथन। भैया, का नाम है आप मन के? मोर कृपाराम साहू, लालपुर। लालपुर। भैया, अपन आज जो अपन बैनर पोस्टर लेके खड़े हो, मैं देख पढ़ पात हूँ मैं कि लालपुर शीतला दाई तरिया फर्जी तरीका ले बेचे के विरोध में अपन धरना प्रदर्शन देत हवा। हाँ। त कैसे भैया, कैसे बेचत हे फर्जी तरीका ले, बता सकत हव? ये तालाब है। दिखाओ तालाब। अभी दिखत हे तालाब। हाँ। वर्तमान में। हाँ। और वो पाटे के तैयारी करत हे बिल्डर्स मन ह। ओ, तो जो मुरुम दिखत जो मुरुम दिखत हे, हाँ। जूम करके ना। और ऊपर से ये ला वो पाटे के चालू करत हे। अबे कोन पाटत, कैसे करत हे, अब हमन तो वही जानबो जोन पहली पाटे तेही ला। है ना? तो कौन है अब ये पाटे वाला? अब पाटत हे कौन है? विजय अग्रवाल के। विजय अग्रवाल है। हाँ। ओकर नाम विजय अग्रवाल है। अब एला पता नहीं है कौन पटवात तेला, एकर नाम ला हमला पता नहीं। विजय अग्रवाल काबर पटवात हे, कौन का लगथे? तालाब बोलत हे कि मैं खरीद डरे हूँ। तालाब खरीद डरे हैं? हाँ, तालाब ला खरीद डरे का कहात हे। तालाब कैसे खरीदा? तो फिर नगर पालिका के रहते अब वो हमन ला पता नहीं है, नाम पहले पुजारी कर ले खरीदे हैं कहात वो। हाँ। विजय अग्रवाल। ऐसे? हाँ। ये पुजारी का तालाब है पुराना, उसका रजिस्ट्री नाम हुआ है उसमें। अच्छा, अच्छा। उससे मतलब तालाब यहाँ निजी तालाब है वो, हाँ, उसी कारण वो बेच दिया है। अच्छा। वो बोल रहा है कि मैं खरीद लिया हूँ, इसी कारण वो अपना नाम चढ़ा रहा है वो। और इसको भवन बनाने के लिए मतलब तैयारी कर रहा है, पाट रहा है उसके लिए, मकान बनाना है करके। इसमें हम लोग विरोध कर रहे हैं। विरोध इसलिए कर रहे हैं कि कई पूर्वजों, कई दशक तक के चले आ रहे हैं इसमें। ये तालाब नहीं था, ये तो बाद में बनाए, पंचायत में बनाए हैं। पहले तालाब यही एक ही था, जो गांव का सारी निस्तारी, मवेशी, कपड़ा धोना, नहाना धोना, सब इसी में चलता था पूरा कंप्लीट। अब उसके बाद में हम लोग को मालूम नहीं था कि बेच दिया था या पुजारी बेचा, क्या बेचा, इसको हमको मालूम नहीं था। जब ये पाटने का चालू किया तो हम लोग विरोध किए सब गांव वाले उठ करके, क्यों ऐसा क्यों हो रहा है, तालाब को क्यों पाट रहे हैं? तो आए फिर उन लोग भी, उन लोग को बुलाए, विजय अग्रवाल को, तो मैं ले लिया हूँ। तो ले लिया तो हम लोग तो तालाब शुरू से कर रहे हैं, हमको पुजारी निस्तारी करने के लिए हमको दिया है। और उस निस्तारी को हम लोग शुरू से अभी तक हम लोग कर रहे हैं इसमें। कतका साल ले करत हव आप मन एला निस्तारी? एकर तो कोई ठिकाना नहीं ना, कई पूर्वजों तीन चार पाँच छह पीढ़ियां से निकल गए यहाँ से। अच्छा। अब उसके बाद हम लोग हैं। अब हम लोग भी नहा धो रहे हैं इसमें, हर चीज पूरा व्यवस्था कर रहे हैं। पूरा भी मूर्ति विसर्जन भी इम करे हमन ह, हर साल मतलब मूर्ति विसर्जन यहाँ होथे। हमन ना एक का बोलथे, जो पुराना पार्षद, पूर्व पार्षद रहिस हे, वो हा अपन अंडर में केस चला रहिस हे, तो वो केस ला ना पैसा लेके वापस ले केस ला। ये है ओकर, एकर पेपर। पेपर। फर्जी तरीका से पंचनामा होए हे। चार झन मिले हे, तहसीलदार भी आ रहिथे, पटवारी आ रहिथे, आरआई साहब आ रहिथे, जो पूर्व पार्षद हे, ते यहाँ आए हे। और फर्जी तरीका ले पंचनामा करे, जेकर आदमी नहीं है, ओकर आदमी के नाम लिख दे हे। ऐसे? जे हमन पेशी में जात हन ना, तेकर नाम लिखे हे वो। तो अभी आप मन का मांग रहिस हे? हमर मन के मांग है, मैडम कन जावत हन तो बार बार पेशी ऊपर पेशी देवत हे, तो हमन कलेक्टर साहब कन ज्ञापन देबो, ओला बोलबो, जो पूर्व में तालाब रहिस हे, ओला तालाब दर्शाया जाए। हमर मन के मांग उही है, कुछ नहीं। अब हमन निस्तारी करबो हमर तरिया में। पूर्व में तालाब रहिस हे, अउ आज भी तालाब है। तालाब है। तालाब ला तालाब ही रहन दे, जेमे हमर मन के व्यवस्था होई पूरा। नहाना धोना, कपड़ा धोना, सारी चीज हम तालाब में करत हन, जेकर से आसपास में भी स्रोत सब झन ला मिलत हवे। एकर से वाटर लेवल भी बढ़िया, बैलेंस बढ़िया हवे। एकर बावजूद भी इन लोग कुछ भी होथे, त यहाँ हमन थोड़ा सा सफाई करथन, तेकर पुलिस साहब बोलथे, "नहीं, ये मजिस्ट्री लगे हे, कोई प्रकार के साफ सफाई भी नहीं कर सके," के मना करत हे। पुलिस प्रशासन के वो कहाथे हमन ला। अउ तालाब में हमन तो भैया काबर, ओमन बार बार मना करे ल धरथे, तो हम तो तालाब ले छोड़न नहीं, चाहे जो भी हो जाए साहब यहाँ, जैसे भी निपटबो, लड़ाई झगड़ा करके लड़ाई झगड़ा भी लड़बो, लड़ाई झगड़ा करे के बाद में अउ लड़ाई करबो साले, मारपीट होई साले। आप मन सीधा एक बार ओकर कना बात करे के प्रयास करे हव? एक बार शुरू में हमन कलेक्टर ला घेरे हैं हम। कलेक्टर शुरू में। हाँ। ओकरे सब आवेदन हमन आवेदन शुरू में कलेक्टर के लिए, तो वो आश्वासन दे रहिथे, तालाब ला कोई प्रकार के पाटे नहीं जा सकी। तो तालाब ला वो पाटे या भी वो का बोलथे, मुरुम ला जब गिरिस नहीं, तब हम कलेक्टर ला घेरे रहे हैं, तो वो बोले हैं, आश्वासन दे रहिथे हमन ला कि कोई प्रकार के हम तालाब ला नहीं पाटन सी, आश्वासन भर दे हैं। और हमन ला बस पेशी ऊपर पेशी दौड़ावत हे, काम कुछ नहीं करत। नहीं, मैं कहत हूँ कि जो विजय अग्रवाल हवे, हाँ। और जो दूसरा आदमी हवे, ओकर कना अपन बात करे हव? विजय अग्रवाल से हमन बात नहीं करेन फेस टू फेस, शासन बात करे ओकर से। ऐसे? हमन बात नहीं करन दे हे हमन ला। नहीं करन दे। हाँ। नहीं करे के प्रयास नहीं करे हवा कि करन नहीं दे हे? एक बार भर आए थे वो हा, तो वो बोले मशीन चला रहिथे ना, जब ये पानी खाली करवा रहिथे वो। तालाब के पानी तालाब ला। पानी खाली करवा हाँ, रही थी। खाली करवा दी। दो ठीक ट्रैक्टर लगी तो जो बड़े पंप है, 8 एचपी के। ओला खाली करवा दी, तब एक बार बात है, हमन तरिया, तब वो बोला, साफ साफ बोला, मैं मोर तरिया है, मैं कहाँ है विजय अग्रवाल, ये के आदमी कहाँ के हो? ये खमारडीह के हरे वो हा, और रहने वाला का बोलथे राम मंदिर के ना कुछ ट्रस्ट को कुछ हरे वो, सदस्य है वो। अच्छा। वो बार बार कहाथे, गाँव वाला मैं देख लूँ, वो कर लूँ, ऐसे कि बार बार भी हमला धमकी देथे। देख लूँ कथे? हाँ, देख लूँ कथे। हाँ, आप ला नहीं, पूरा गाँव वाला ला। गाँव वाला देख हाँ, देख ली कि कब तक एमन लड़ही और कब तक ये करबो इसी। तो हमन बोलथन कि हमन तो लड़ाई लड़बो। दर्शक मन ला बतावा, का मतलब देख ली, का मतलब होथे? अब ओकर दर्शक अब का देखी, हमला कुछ समझ नहीं आथे। हाँ, धमकी देथे आप मन? धमकी देथे। अजी, अभी आप मन की मैडम आ रहिसे, एसडीएम मैडम आ रहिसे, तो का आप मन बात करे हो, का? मैडम बोले हे कि एमा जो पेपर केस चलथे, वो पेपर ला अभिन बोलथे कि मैं अभिन पेपर ला भेजहूँ, उतना देर ले पेशी रहिथे ना, तो पेशी में ना हम बलाथे भर साइन करवाए हैं, फिर आज तक अभिन पेपर ला भेजे नहीं राखे। अपर कलेक्टर से बात हुई, तो अभिन पेशी ला अभिन बोले हवन, तो पेशी ला कहा पेपर ला मैं भेजत हूँ, आगे बढ़ाई करत हूँ। तब तक क्या आप, भैया आप मन बतावा, ठीक है, आप मन बहुत देर बैठे हवा, बतावा कि जब तक आप लड़ाई करिहा ना, तब तक पटा जी? ऐसे कैसे पटा जाएगा? हम लोग लड़ाई करेंगे ना, वो आएंगे, हम लोग फिर खाली करेंगे उसको। ऐसा? वो लोग जितना मलबा डालेंगे, उस मलबे को हम लोग बाहर फेंक देंगे। बाहर फेंक देंगे? जी। मतलब कुछ निष्कर्ष उसका निकला थे बात से? निष्कर्ष अब एसडीएम मैडम आई थी, अब कलेक्टर साहब ही निष्कर्ष निकालेंगे, प्रशासन निकालेगा। हम लोग तो बस लड़ाई लड़ सकते हैं, इसके अलावा कुछ नहीं कर सकते। बचाव के लिए तो पूरा सब, अब बचाव के लिए पूरा सब आए थे, अभी थोड़ा देर रुक गए थे इसलिए। आओ भी आओ। लेट से आए। अभी पूरा सभी जने आए थे। और इसको तो हम तो लड़ाई जहाँ तक जाएगा वहाँ तक लड़ेंगे ही हम लोग। हमन तो जब तक हमर तरिया नहीं मिली, हमारे यहाँ पूरा सब मीटिंग हो गया, इसको तालाब को छोड़ना ही नहीं है। तब अभी आपका अंततः निष्कर्ष में का मांग है आप मन करना? हमर मन के एके चीज मांग है कि ये तरिया है, जैसे ये तरिया में हमन ला खुद पता नहीं है और हमर दादाजी मन ला भी पता नहीं है कि ये तरिया कब ले तरिया है। और ये तरिया है, ये तरिया में समझ ले जब पानी के संकट रहिस ना, तो यही तरिया से हमर मन के ना पानी पियाए के भी, पिए के भी साधन यहीं से होवत रहिस। अभी भले थोड़ा बहुत आ गए है, थोड़ा सा व्यवस्था नहीं बन पाते, लेकिन अभी भी नहाना धोना इस तरिया में होवत। और दूसरा बात, ये तरिया हमर साधन है। ये पूरा यहाँ कम से कम 18,000 के जनसंख्या है ना मना। अच्छा। ये गांव में 18,000 के जनसंख्या, वो जनसंख्या बर का ये तरिया ला पाट के वो सही करत है? का ये शासन ला ये चीज नहीं दिखत है कि ये तरिया ला तरिया रहना चाहिए? तरिया में जीवन यापन होथे लोगन मन। और ये में जीवन यापन है सब झन के, यहीं से नहाना खोरना सब चीज पूरा, सब कार्यक्रम यहीं से होवत है। पूरा कार्यक्रम ना मरनी हरनी इहें से तरिया से होथे। ये अलग है कि अभी सब घर में नल लग गए हैं, तेकर सेती अपन अपन घर में नहावत है, और बाकी झन अभी जैसे कुछ कार्यक्रम होथे ना, सब तरिया इही में होथे। मतलब ये तो तरिया अभी बाद में बनी थे, ये तरिया पुराना तरिया हमर पूर्वज मन के। एकर शिकायत हमन थाना में भी दे हवन, तो थाना वाला बोलथे एकर कार्रवाई कुछ नहीं हो, फर्जी साइन थोड़े कुछ होहे, ऐसे कि हमन ला गुमराह करत है। ये है एकर फर्जी साइन है दे, सीधा साफ साफ एमा लिखे है कि तालाब नहीं। कैसे ये बात के प्रमाण देवत है कि ये फर्जी साइन है? एला हमन ना गे हवन तहसील में, तहसील में रिकॉर्ड ला निकाले हन, वो ह ना लिख के दे है, जो पूर्व पार्षद है ना, हाँ। वो लिख के जमा कर दे रहिथे मैडम करन, हाँ। ये तालाब नो है, ये डबरा है। डबरा है। हाँ, पानी गिरथे नहीं, तेकर पानी भरे जाथे कहिके। ओला दे, तो ओला हमन निकाले हवन। ये का का लिखा है मैडम इसी, तो दे हमें पेपर पूरा लिखा है, ये पूरा फर्जी साइन है, ये पूरा फर्जी। फर्जी साइन है पूरा, जितना नाम लिखा है। ये जितना फर्जी है, कृपा राम साहू ये दे, बलदेव बाबू हमर गांव के हरे पूरा मन। मतलब बाहर जेकर साइन फर्जी हवे, वो आदमी तो स्वयं खड़े हे। हाँ, स्वयं खड़े हे। हमला कुछ मालूम नहीं। यादव भैया, आप मन के साइन हे, का कहना चाहिए आप मन? एला तो अंदर जाना चाहिए जो फर्जी करे तेला। अच्छा। वो एक्शन नहीं लेवत, हमन तो रिपोर्ट दे के आ गए हन भी वहाँ। हाँ। कोई कार्रवाई नहीं होत, कोई कार्रवाई नहीं होत। ओकर नाम से हमन कलेक्टर साहब ला एक बार ना ज्ञापन देबो के सोचत हन। हाँ, हाँ, हाँ। अभी जाबो के क्या? त आज मैं अपर कलेक्टर साहब से बात होइस हे, तो वो बोलत हे कि कलेक्टर साहब नहीं है, दूसरा दिन मिल लूँ के। तभी हम अपर कलेक्टर से मिल के आबो, और ओला पूछबो, टाइम निकाल साहब, हमला एक बार मिलना है आप मन से। तो संगी हो, अभी आप मन देखे हवव, जो लोगन मन हावे, भैया मन हावे, ओमन बतात हावे कि भैया जो तरिया हावे, ओकर फर्जी साइन करके अपन नाम म करा ले हावे। और जेकर फर्जी साइन करे हावे, व्यंग के बात तो ये हावे, जेकर फर्जी साइन करे हावे, वो खुद आंदोलन में खड़े हावे, कहत हावे कि मैं तो खड़े हावंव, साइन कोन कर दिस। बाकी आप मन बताओ संगी हो कि ऐसना तरिया जेमन म धार्मिक भावना भी आधारित हावे, एमन के जीवन यापन आधारित हावे, एमन के तीज कार्यक्रम, जितना भी घर में त्योहार तीजा होथे, एमन के मरनी करनी लेके शादी ब्याह तक के सब कार्यक्रम ए तालाब म आधारित रथे। ऐसना तालाब ला अगर कोनो ऐसना पाटे जाही त एमन के भावना ला कैसे लागी? ये पूरा घटना म आप मन का राय अपन कमेंट बॉक्स बता सकत हो। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर रायपुर।